रगरू रगरू रगरुआ रे रगरुआ कहाँ भाग गेले रे? का कहत रहो? हम कब से चिल्लातनी आ तू का कहत रहले खाला पढ़ा तो रानी है ना देखल ह त बोल तो सुनत बा ना गाला दुखाए लगल है गाला कब से चिल्लाते रगरुआ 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 तो बोला नहीं है ना तू गर्दन फाड़ के चिल्लाए लागेलो त ना सुनाई दे सिरई ना का करत बे खाला पढ़त रानी है मतनी हां सुन हम जातनी आम ओगरे बगीचा में तू घर रह के पढ़ी है लिखी है ठीक फिर कपार खोल सुन तक ना तू बतिया रे ए सुना का कहनी बोल आम गोरे जाए के तो कहत रह के दे तू तो तू ही जा हम कहा जे हम पढ़ी तो आम गोरी ऐसे बोल के बतिया सुन हम कहनी है कि हम जातनी आम ओगरे हां तू घर रह के पढ़ी है लिखी है ठीक आ टाइम मिले तनी खाना वाना बनेले रही है ठीक बा जा आ सुन भाई मोबाइल फिर तनी बतिया मत मोबाइल लगे तो मोबाइल में तो ना सारा होता है मार के कटा फोड़ देवे बेरी आई खेतावा से मोबाइल देखनी हटावा बेटा तो मोबाइल धरे खाती बा कहां धरिए करे तो बगल ले खे अलमारी में सोन जब तक हाथे में ले रहता है हमेशा हाथे में रहता है हैं आ सूट फूट जहार के रहता है से बुझाता कि इनका को नहीं जाए करता कहां जाए के बारे तो का करी हैं गु लपेट के रही का ये 3 साल हो गए लेके कुर्ता हम के ना खाता है आ तो के कौन बा पैसा देता है कितना पैसा तो कहले हमेशा तो ठंडा में ट्रैक सूट चाहिए आ गर्मी में भाई लोअर टी शर्ट चाहिए तो कहां से पैसा तो रहे रे चोरी करता नहीं का हां तो कौन बाप देता ए तू खाली खराब करे वाला बात करेलो चल ठीक बा घर के देखिए जो कहनी तो ये बनाओ हां यार हम जाते हैं यहां मोरे ठीक हो जा काम करके अच्छा चल रहा सुने है ना ए हां हो तो सुन देख ले आई खानी मोबाइल दिया कि ना तो होश में कह दे माइक तो हां सुन ले जा ठीक बा देखो तो ये बूढ़ा माथा खराब को के हमें रख देत रहन जब देखा तो खाली मारही के काम करत रहन खाना बनाओ पढ़ लिख आऊ माऊ नहीं का करी हम मेहरारू बनैले बन एगो तो हई बाड़ी की फोन ना करम तो फोने ना करी हम आ फोन करम तो भर भर दिन बतिये हम रुक इनको हाल चल लेबे हेलो का हो माने हम तो फोन ना करम तो तू फोने ना करबू आ फोन कर दे तो भर भर दिन बतियेबू हां तो कैसन बात बा करत का बनी झाड़ू तो लगावत कनी हमारा खइला के चक्कर में तू का बड़ू खाई ना हम हां खा लियन हां हो खा लियनी इतना तू हमार ध्यान दे तू तब तो कोनो बतिये ना रहल ह सारा लइका से हमार मन हो जागे ना का करी अब देख चप्पलो हमार छूटी गई फिर हमके घरे जाके बड़ी हमके चप्पल लिया ए सुन ना सुनियावा ना कहियो बैठो को ए हां हो बड़ा मन करता हो तो के देख लेती तो करे देवा हम जुड़ा जाई अरे बुढ़ावा के नाम मत लो ठीक है का केकरा से बतियावत रहले केकरा से बतियावत रहनी हो क्या से बतियावत रहले हम कोई कोई लेके पढ़ी है हैं केकरा से केहू से त ना बतियावत रहनी हो क्या से मिले के बोला अपन माई के मिले के बोला रहले हो हैं मौसी तो रहली है मौसी तो मौसी रहली हो त के रहल कौन मौसी रहली हो छोटकी मौसी रहली है साली हमारा मिले के बतियावत रह ससुर तू मिले के बोला उतर देखे क्या मन करता है ए त खाली तुम ना रही के फेर में रहला का सूट बूट झाड़ के इनका
कोई के कमी के मोबाइल हाथवा में देखली कि ना कैसे कोई ना कोई छोट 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 डांटा छोट कोई तो खाली मारे के में रहत रह देख के देखो कोई के दिखाई कोई के ना कही ये देख लीजिए हां कि मोबाइल हाथवा में देखली तो बड़ी बड़ी मार तो मैं तो समझ में आ जब देखो मोबाइल ये फिर मोबाइल कुछ दे मोबाइल या तोरो के कुछ दे कहियो हम तो का कहियो मारे लगल झाड़त त रहनी है ओके हम झाड़ कर रहे हैं कि खाना बनाओ कर रहे हैं पढ़े कर रहे हैं के पढ़िए लिखिए खाना बना के फिर तो झाड़ू हम मोबाइल से देख हम मारते रहत रह खाली छोड़ जाके चल जे हम घर और कहां जी को छोड़ के कहीं चल जे कहां जी को छोड़ के रुक तो हम जुगाड़ खाली मारते रहत रह तोर हम जुगाड़ करते हैं बहुत जल्दी रुक तोर हम बियाह करत नहीं अभी बहुत जल्दी 5 दिन के अंदर बियाह होइना त कालुए तोर बियाह हो देखले बानी लड़की हो हम बियाह हो ना करब त बाहर रहबे हां बाहर रह भाई मोबाइल से बतिए दिन भर तू ही देखा तेरा मोबाइल से बतियाव आधा रही हां तार बाबू देखल हम मोबाइल से बतियाव के देखल हमरा देखल मोबाइल से बतियाव तनी दिन भर मोबाइल कल बुलावा वाले के दे तो कल बियाह हो हां त तू ही रखी ह जे न तारा घर के बता में हम राख ले तोर काल बियाह होई हां त तू ही रखब घूमो रही तो गोर से कराई हां त तू ही रख घरों से कराई हां तू ही रखी तोर काले बियाह होई हां त तैयार रहिए रखे खातिर हम राखो हां तारा के हमारी बनाओ दिन को तार बियाह काले कराई हम जाता नहीं लेकी खोजे जा खोज बुला खोजी ह अब काल हुए बियाह होई तो हां सुन तू ढेर पढ़ ले ढेर घर में लिख ले पढ़ ले तू जो आम मोगोरे खेते आम मोगोरे जो अभी पकड़ अभी आम मोगोरे खेते जो हम घरे रहम तो सारी खाली तो लड़की खोजत तोरा खातिर ठीक बा जा खोजी ह रखी ह जहां लेवे के जे आम मोगोरे कहां चल जल्दी भाग साज ले करे ले करी चली जा चल रे का रुक केवड़ियो खुलले बा ओरी रिकावल जे बेरा खूब पिनकावल जी खूब बे चिचोहन काका ए चिचोहन का मकुलिया खइबो अरे गोलका खा गोलका चिचोहन काका बड़ा हो तू बेचैबो तू बेचेबा कौन है रे रसमलाई खबर की पंतुआ ले जा लो अपन माइया के खिया दिहले रसमलाई या पंतुआ गप खइहन लो है गरम मकुली खा लो ई कौन ह ससुरा ओए रसमलाई या पंतुआ खा मकुली खियावत कौन रहल ससुरा रसमलाई पंतुआ खियावता रस ने जे हम बैठतई आवसन तो हनी के माई के अपन जाके खियाओ रसमलाई या पंतुआ के जाके मोटा ये ना भैंस लेखा हो के लोग आवसन चल का करत चल रगरुआ रे गरु देखे रगरुआ घरे का बोल बा हो चिचोहन काका काहे किसी आई बड़ा तना अरे कुछ कहला से का काहे ने कौन रहल कहता कि रसमलाई खइबा कि पंतुआ बतावल आम खरीदे बस पूरा दिन के खरीदा जाला चलो लइका ओके सरी गा दे लोकेशन चलो छोड़ जाए तो का बूढ़े पुराने का निकाल जला हम बैठल बानी ओहनिए खातिर उनके रिगाओ सब अपन माई अब बहिन के सुन खानो करत त हमारा के रसमलाई पंतुआ आलू में के गरम में कुन खिया तो सब बबुआ जानत रहलो हां चलो ठीक बा रगरुआ कहां बाटे रगरुआ वो तो का कही उ तो औरी थे हमके नाकी में हमार दम क देले बा गइल बा बगीचा में आम हो गरे चलो ठीक है तो हमनियो के जाते जब बगीचा में जातन जमनियो को करे के जे खेलल जी जा बजा लो काम करो जमनियो के चल चल हेलो फ्रेंड्स हम वीरेंद्र वर्मा हमार चैनल के नाम बा टीम सेकंड 1 एकरा के सब्सक्राइब कर लीजा और जो हमके वीडियो बनेने बनी जा एकरा के अधिक शेयर करी जा लाइक भी करी जा और कमेंट करके जरूर बताई जा कि वीडियो हमके कैसा लागल हो और हाँ सुनी जा वो चिचोहन काका अपना लड़का के आवेला अगला वीडियो में
देखी जा कि कैसे बियाह करावतन और कैसन लड़की से करावतन। धन्यवाद।